छाती कै पां लगा दिया इसने तो मेरे। आए, ए खसम रोई, खड़ी हो। के हो गया बुआ? वो दूध काढ़ दिया सारा। तेरी माँ का लोग लेके देगा के? इतने महंगे बिंदोले खुआऊं हूँ मैं इसने। और तू क्यों मेरी छाती फूकै है बेवारसी? मैं तो थोड़े गोसे ला कै आई थी। थोड़े ला कै आई थी तू। पूरा न मार, पूरा न मार। जब बावली सै के माँ, मारेगी बेबे नै जमा ए। परा लो ले। क्या तो ले परा नै? ले सारी इसका सर पर चढ़ जाए। यो है ना, यो, यो हाथ ना लगाओ माँ। डंकणी या। क्या ही डंकणी? क्यों ल्याओ तो फिर इस डंकणी नै इस घर में? थारे ना ही बस की है तो। चुप रह जाइए। क्या थारे जी? बता दी है क्या थारे जी, चुप। के रे? के रे? हैं? तो बाबू, बोले, आग लगा दूंगा। मरवावेगी या? माणस खाणी, बस ही बे। आग लगाने की क्या बात है बाबू? माँ, फिर सांस पड़े। या डंकणी मरवावेगी, छोरे नै छोड़ दे। ओ। भाई रोई, मर जा किते जाके नै, कट जा रांड तेरी, माणस खाणी, मरवा दे इसने। मरवा दे। तेरे कौन टिका था? भीतर कौन टिका था तेरे पे? जा तो ले भीतर। भीतर कौन बैठ जा? मैं न्यू कहूँ, मैं सही करण लाग रही हूँ। बात करते तुम भीतर ना ले। ओ डट जाई बे, जान तो मारेगा क्या इसने? डट जा एक बार। हाँ? आज तक काल हो गया के? तू न्यू ना हो ले, न्यू ना हो ले। इसका कहे तो ना मारे, या बेकार रांड सै या। डट जा। दे डाट ले एक बार। मार। के था रहे हो? आज तो सांस काट दिया है। न्यू ना सोची कि मैं बुड्ढा हो गया। ये भाई नाटा में जान सै और तेरे तो फालतू। तू म्हारा जाम रहे, हम तेरे कोन जाम रहे। इसे की मेरे ले जाएगा 24 घंटे। न्यू ना बेरा या डंकणी माणस खाणी सै असली। बात सुन ले, इस घर में रहना है ना, तो जिस तरह मैं रखूंगा ना, उस तरह रहेगा। अगर आगे आज तक पट से तेरी माँ के सेम बोलता पा गया, और इस कलम मुंह का कदी फ्योर में बोल गया ना, तो जान तै मार दूंगा। बस ही बे। मर जा दोनों। अरे हरामखोर। आए। मन्ने कुछ कोनी करया बुआ। तन्ने कोनी करया? या ही तो सै, मार इसका, इसको तो और मार, और मार इसका तो, और मार इसका तो, और मार इसका तो। आए। इब तक ये गल गया तेरा, मेरा छोरा ने पिटवा के। मैं सिर्फ आड़े तन्ने बेरा क्या तेरे ले आऊं कि म्हारी इज्जत बची रह जा, और तू उस बात ने सोचे कोनी। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, ठीक है ना? एक तो उसका मैं पड़ने की जरूरत कोनी, ठीक है ना? जिस तरह हम रहां ना और हम रखां, उस तरह तन्ने रहना पड़ेगा। न्यू ना मर ले, मर ले बे, बोले नहीं, काम करया कर। बोले नहीं। ये पोचा ले जाकर मार ले। दूध लिकड़ गया सारा, ला दिया किसने? छोड़ दे, तैं भी किसे कर्म की कोनी। मेरी सासू की एक दिन बाहर ना चला जाऊं ना, उसे दिन घर में उधम पड़ा ठा रखेगी। अरे वो टींगरा नै तन्ने सर पर चढ़ा रखा है, आज बोलता सुन के इसका बाद में सुना ना मैंने, तो तन्ने मार दूंगा। मेरी सासू की बस ध्यान रख ली। हाँ, न तल दे बे इसका पीछे। या कोनी, मेरा जी तो ऐसा करा, इसने जहर दे के मार दूं। के तू जहर दे थी, दे दा के काट दे रांदी, मन्ने तो मर जा के देगी। इसने छोड़ दे, कबो पोछा मार दे उड़े, मर ले आगे ने, बोले। आराम। 5 किलो दूध का नाश कर दिया माणस खाणी ने। क्यों टाए हो गए? खाया के मुँह ही मुँह? मन को घणे ताने ना मारे, निचला ही बैठ जा। भूंडी लाग दूंगी कंदी। जी बड़ा है मेरा भी। नू देख ले, तेरा बाप का तो शर्म है कोन्या पल्ले। अगर मैं बहू भी आ रही है, उसके स्यामी तो कुट्टी जा है। क्या तै किसी दिन स्यामी बोलूंगी, जब डटेगा के? क्या तो बोलनी है तन स्यामी? तो मैं ना बोलता। क्यों ना बोलता? कर्जा लेके खा रख्या तने। फिर माँ बाप से बड्डे हैं, हाथ ठा दिया तो के करूं? मैं बराबर में हाथ ठाऊं के? माँ बाप दुनिया के हैं, थारे किमे न्यारे ना है। सबके घर के तो नू ना करते, अर मैं नू ना कहती कि बराबर में हाथ ठाओ, पर जवाब तो दे सको हो ना, गलत ना गलत तो कह सको हो ना, कोई गलती थोड़ी करो तामी, अकले हर तरह हाथ बधा दे है। ये मेरा जो हाल हो रहा है ना, यो गलत के स्यामी आवाज ठाऊं था, जिद्दे हो रहा है। तो मेरे तो यह बात तो समझ में ना रही। एक बात बताओ, अरे थारी माँ की सागी भतीजी है, उस छोरी ने इतना दुख देख्या है, छोटी सी उम्र में वा विधवा होगी, उसने पहले तो ले आई घरां बेटी बना के। चलो भाई, सबने नू सोची थी भला करे है, बेचारी का माँ बाप कोन्या, बुआ अगर ब्याह देगी, राख लेगी, और ल्या के उस गेल इसा व्यवहार। क्या था भाई, क्या दुश्मनी थी उसका गेल जो उसने आड़े ल्याई है? दुश्मनी उस तै कोन्या। ले मैं बताऊं साची बात, क्यों मुंह खुलवाओ मेरा? 8 किल्ले आऊं सागली के, उनको ऊपर निगाह है दोनों धणी बीरा की। ठीक है, जिद लेके आए हैं इसने, जिद इस पै आगा का सारा काम करवा है। नू सोचा या मर जा किल्ले ठा जा। हाय राम, हे भगवान, इतनी गंदी सोच है। एक बात बता, किल्ले के ऊपर छोरी का जी लेंगे के फिर? अरे किल्ले चाहिए थे तो इसने ब्याह दे यार किते, थोड़ा बहुत खर्चा लाग जा, इसकी गृहस्थी बस जा, फिर किल्ले थारे थे। अरे या तो गलत बात है। देख, माँ का क्या हक है उन पे, और अगली के बाप के हैं, वा चाहे बरतो, चाहे बेचो, चाहे वा किम्मे करो। एक तो छोरी ने राख रहे हैं, ऊपर तै गंदी नीत उसकी प्रॉपर्टी पे राख रहे हैं। अच्छी बात ना है ये, भगवान बेरा नी कित का काढ्या करे। बेरा तो मन्ने भी है गलत करण लाग रही है, फिर के करां? सै कोई समाधान? इब रोज की रोज मेरे पे तो कुट्या सीता जावै कोनी। मेरी बात मानो ने, इसका किते रिश्ता देख द्यो। थारे हिसाब का कोई बालक इसा हो, थारे गेल नौकरी करै, देश बना के लोग, उन में तै पा जा, कोई गरीब घर का हो चाहे, इसनै सुख तै राख ले। घणे तो घणे के करेंगे थारे घर के, खर्चा देण तै नाटेंगे, तो अपनी इतनी तो सेविंग हो रही है। छोरी नै तो विदा कर सकां। अर देख स्याणा, इसके पीले हाथ करांगे ना, राम म्हारी सुणेगा। रहण दे मनु, रहण दे इन्हें धर्मात्मा बणन नै। ये राक्षस हैं, माणस कोनी है। ठीक, जै एक बार भनक भी लागी ना अक आपां नै इतना सब किमे सोच राख्या छोरी के बारे में, पाड़ के नै सुखा देंगे। तो फेर के करां, देखी जावां बैठे बैठे? मेरा आगे कुटै है ना, मेरा तो जी बळै है। अर मैं खुद कहूँ माँ, यो काम मैं कर दूंगी, हाथ नहीं लगा देगी, या ही करेगी। कि म्हारे जूठे बर्तन उस विधवा बेचारी पर धुआवै, मेरे मैले कपड़े भी उस पर धुआवै हैं। अर मैं किमे कहूँ तो मारण भाजै सै। बेरा मन्नै तो सारी चीजां का, मैं तो देखूं, तरस भी घणा आया हुआ है। ना, अपणे तै लाचार भी कोई कोन्या। ठीक है, बैठे देखां, कुछ कर ना सकते। किमे न किमे समाधान तो घालणा ही है, नहीं भगवान देखै है। ठीक सै, इनकै आगै होगी। भगवान भी बर्तन भर है, ठीक है, कोना सुणता, ना सुणा तो बेचारी नू थोड़ी लाचार हुआ। पहले माँ बाप खोस लिए, फिर धणी खोस लिया। एक गिलास पाणी का ल्या दे। ले आऊं सूं। और कितनी ठोकर मारेगा तू? कितना और इम्तिहान लेवेगा? ठा क्यों ना लेता? असल में किसे ने सही कही है, तन्ने भी भले माणसां की जरूरत हो है। जो धरती पे बोझ हो, वो तन्ने भी बोझ लागे है भगवान। ये छोरी क्यों रो है? लाडो, क्यों रो सै तू? के बात होगी? दादी। बेटी, तू क्यों जुल्म सहन करण लाग रही है? तू बोलदी क्यों ना है, हैं? ना अपणा ठौड़ ठिकाणे रह। ये इन कसाइयां तै तो तेरा परिवार ठीक पाओगा। कौन से ठौड़ ठिकाणे की बात करे दादी? चाचे, ताऊ, बेटी, पर ये दुष्ट देखिए तन्ने कितने सताण लाग रहे सैं। कौन चाचा ताऊ है आज के दिन? बता ना मन्ने। भगवान ने मेरे पाछे पड़ लिया। तो बेटी, तू बोल के ना जवाब दे धड़ाधड़। इतनी दबण की क्या जरूरत है? जवाब तो जब दूं, जब मेरा कोई सहारा दिखता हो। सहारा क्यों कोनी? हम रहे, मैं रहा, गुल्लू रहा, तेरे गेली सां, पर तू कित्ते तै कोनी, तन्ने जवाब देणे कोनी आंदे। इतनी लाचार ना बणे कि ये फायदा ठावे। तेरा लाचारपणा का फायदा उठ रहा है, ना तो इतनी हिम्मत कोनी कि तेरे ऊपर ये हाथ ठा दे। एक बार बोल के देख बेटी, जिब जाके लिए डटेंगे। अर तेरी खराब माटी होंदी देखी ना जांदी म्हारे पे, चारा किमे चालदा कोनी। दुख भोगण आ रही हूँ दादी इस जिंदगी में, अर इतने जीऊंगी, इतने भोगूं भी की। अपने हाथ ते दुख भोग। सही कहण लाग रहा हूँ मैं, अर मेरी दादी भी सही कह है। नहीं बोलेगी ना तो कोई राह घाट कोनी तेरा। के सही कहण लाग रहे हो आप? दादी, तन्ने तो बेरा है ना, छोटी सी थी जब माँ बाप छोड़ के काके ताऊआं ने ब्याही, इतना खर्चा लाया, तो भगवान ने वो प्यारा हो गया। इसते माड़ी किस्मत और क्यों होगी मेरी? हाँ बेटी। अरे, हो जाया करे माड़ी किस्मत, पर आखिरी में आके तू खुद लिखण लाग रही तेरी किस्मत ने। इनका हाथां में सौंप दी तन्ने, कसाइयां का हाथ में तेरी जिंदगी तू। अरे, आज तक के लुगाई ने एकली ने जीवन यो अपना बसर कोनी करया के? कसाई ना है ये, हर एकली लुगाई कुछ ना कर सकती, और वो भी इस हाल में। क्या करन दादी, लुगाई का तो जाड़ जाड़ बैरी। हाँ बेटी। अर इनने मेरे रहण ने छात दी है, खाण ने रोटी दी है, तो इतना तो सहना पड़ेगा। पढ़ी लिखी है तू, इसी बात कुकर कर सके है? हाथ पां चाले है तेरे, सलामत है तू सही। अरे कितने भी करके खा सके है। ना लिकड़ सकती ना फिर बाहर। के बात बनावेंगे लोग, अक विधवा होगी थी, खसम की जरूरत थी, जाते बाहर पां ठा दिया। सही कह बेटी तू, लुगाई ने तो कोई भी ना बोलण देवे। कोई बेकदरे आदमी भी न्यू कह देगा, जिसकी घर में इज्जत ना होगी, अक वा उड़ै हांडै थी, चाहे किसी तै बात भी ना कर दियो। चारों परले दाब के चालणा पड़या करे लुगाई ने तो बेटी। पर देख, तू जितनी मार खा, जितनी दब रही है, यो किमे ठीक सा ना लागदा। दादी। देख, तेरा साथ दे है ना छोरी, तो तू हिम्मत कर एक दिन। अरे देख। छोड़ दे ना, या ना बोले तो मैं बोलूंगा, मैं देखूंगा ताऊ ने। ना, कुछ भी मत कहियो। पार कर राखी, मेरी आंख्यां आगे कोनी देखी जा कोई पिटदी। हाथ जोड़ूं दादी, और उनते कुछ ना कहियो, मेरी बुआ मन्ने जान तै मार देगी, घर तै काढ देगी। जूते आले जोहड़ में बड़ रहे हैं। अरे एक बात बताऊं, जुर्म करणिया तै ज्यादा जुर्म सहणिया गुनेगार हो है। हाँ, तो मैं हूँ गुनेगार। नहीं बोलण की जरूरत मेरे बारे में किसे ने। बावली बेटी, बोलण दे ना। तेरी जिंदगी जी लेगी अच्छी, तू सुख चैन तै रहेगी। ना चाहिए मन्ने इसी अच्छी जिंदगी दादी, कह देना उसते। नहीं कहूँ मेरी बुआ फूफा ने कुछ भी। बेटी, तेरा ये दुख मेरे से देख्या ना जांदा। तन्ने जिब भी देखूं सूं ना, कदे की तू आड़े में बैठी रोई जा है, कदे तू घेर में। तो दादी, भाग में लिख रख्या मेरा रोणा, और इसने कोई ना मेट सकता, थम भी नहीं। पर बेटी, घणी चुप भली ना होंदी, अलावा बन के फुट्या करे एक दिन। अर सहज सहज इस परिवार ने तू संभल जाण दे, किसे ने बोलण दे। बोल तो रही है दादी, बहुत कुछ सुननी पड़ा है। बेदया की। हाँ, ए, ए डाकण, उरै आ। एक बात बता, डंकणी, क्यों तो उस छोरी ने ल्याई थी और क्यों उस पर जुल्म करण लाग रही सै? तन्ने दया कोनी आंदी? ए, भतीजी सै तेरी। फेर भतीजी सै तो मैं करूँ उसका गेला, तू करे है के? तो क्यों करे सै? के जुल्म कर दिया उसने? हैं? माँ, म्हारे बीच में बोलण की कोई जरूरत नहीं है, बता दी है तेरे ती। सरपंचनी ना पाक्या कर घणी, हमने बेरा सै उसकी औकात का। पिंकी बेबे, क्यां तै माँ गेल लड़े है? माँ का तो बड़ा दिमाग है। आ, क्यां की माँ सै या? अच्छा। बूढ़े लड़ना शर्म ना आंदी। तू एक बहू सै, या भी तो होगी, हैं? मुंह में बोल कोन्या, और तेरे बेशरम तो इतनी जीभ लाग रही सै, जिसकी कोई हद कोनी। सारा तो तेरा धंधा पीटे हुआ छोरी, हैं? और फिर भी जुल्म करे सै। कोई दूसरी हो ना, तो नू कह दे कोई और सै, ये तू सगी बुआ हो की, डूब के मर जा। डूब के मरण के काम तो तेरे सै, किमे काम होगा, बीच में फासड़े ठोकेगी। के बात, तू दादी है इस घर की? बेबे, माँ कहवे तो सही है, आखिर में वा तेरी भतीजी है, फिर भी उस पे इतने जुल्म क्यां तै करे है तू? बेबे, इसकी बात तू ओट सके है, मैं नहीं। और मेरी भतीजी, चाहे मैं मारूं और चाहे पीटूं और चाहे राजी राखूं, तमने क्या मतलब है सासू बहू ने? किमे तो दया कर ले उस पे, ना तो बेचारी के माँ बाप, आदमी था वो भी मर गया, बाहर क्यां ने भी दया आ जा, और तू तो उसकी बुआ है। ज्ञान ना बांटे घणा। वा दुखां की मारे उड़ै तै पड़ी सै, और ऊपर तै इन चाचे ताऊआं की ठोकर खा के टुकड़ा खा लेंदी ना वा छोरी, तो भी ठीक थी, क्यों ठा के ल्याओ थी? क्यों इब तेरा पां पै पां धर रही है वा? के कह तने वा? तू धर रही सै उसके पां पै। माँ। मैं तो न्यू धरूंगी। रहण दे, कोनी समझ में आवे इसे। बेटी, देखी कोनी जांदी, छोरी का हाल के बना दिया इसने। गोली मार रखी उसके, आच्छे टिकड़े गेटण लाग रही, आच्छा ओढ़ण पहरण ना दे लाग रही। एक दिन गोली ए मार दे, वा तिल तिल की तो कोनी मरेगी। अब भाई रोई रांड ने मेरे छाती के पां लगा रखे सै, ले सर बो किसी ने सर पर चढ़ा दे है मेरे। भाई रोई रांड तो तू सै, डाकण है। पिंकी। दुष्टनी। वो छोरी की माँ बन के देख एक बार। तू बन जा, तू लहरा ले झंडे, मन्ने कोई ना जरूरत है। हमने भी ना बनन देती तू, हम तो बने जावां। हाँ, चौधर पापा तो घणा टेक रखा सासू बहू ने, फिर कोई टेकण भी दे। सारे कुणबा ने मुंह में ना घाले, इस भगवान ते डर ले। अच्छा, उसमें बिखा पड़ रही सै, उसकी किमे न किमे पूछ मन की। ओहो, ज्ञान की देवी, तन्ने ऐसा सब क्यां का ज्ञान है, हमने कोन्या, हमने के बूझी सै उस तक मैं। आड़े ले आई तै के जुल्म कर दिया मन्ने। अच्छा थमने काम करे कराए मिलन लाग रहा, आच्छी दो रोटी मिलन लाग रही, उड़ै बेवारसां की ढाल पड़ी रह, जब आच्छी रह रे। तेरा हड्ड पाट रहा सै, भाज भाज काम तू करया करे, तेरी बहू करेगी, हैं? वा कोई नौकर सै इस घर की? हाँ, सै। पढ़ ले पूंजड़े। रहण दे, या ना सुने किसे की। इतना काम कर ले ना जाके ना, बना दूंगी ज्ञानण आड़े। मैं तो कर लूंगी अपना काम, लेकिन उस भगवान तै डर। इस भगवान तै तो डरूं कोनी, और दूसरा आ जाएगा जब देखी जागी। जा। ना डरे किसी। इतनी अति अच्छी ना होंदी, ए, जितनी तन्ने सोच रखी सै। तू हो ले ना माँ ने। चाल ने। क्यों मेरा मुंह तक मेरे को आवे साची बुढ़ी, फिर न्यू कहेगी मेरी बहू ने न्यू कह दी। आई सड़े, सारा दिन धरती पे पां को टेकन है। भागवान है। हाँ? आहा, राम जी आज फेर बरस गया। देखिए कदे तू रपट जा अर कुल्ली काली तड़वा ले। ना, रपटूं थी क्यां ने, ये भीज गए थे, ये गेरूं थी मैं तो गाम में। अच्छा, छोड़ इन बातां ने। जब भगवान ने जाने है ना मेरी गेल पढ़ार था। हाँ, क्या हो गया? वो फेट गया था, अर तो आज उसकी गेल्या चल्या गया था किते उसकी रिश्तेदारी में, और एक रिश्ता दिखाया है हमारे संदीप की खातर उसने। तू तो है ना, बिना ही बताई चल्या जा है, कदे न कदे बहू का हाथ में रुपया दे के आई पाओगा। बावली, मैं तो सिर्फ देख के आया हूँ, बात का तोल पाड़ के आया हूँ। और तू छोड़ सारी बातां ने, पहले एक बार छोरी का फोटो देख ले, पाछे देखूंगा तू के कहेगी। देख, सुथरी सै ना छोरी? छोरी तो सुथरी है। अरे देखिए बाल, देख बाल तो इसके देख, कति काले से सैं। अरे देखिए म्हारे संदीप गेल्या चलती सुथरी नी लागेगी? छोरी तो सुथरी है, पढ़ भी लिख रही है। हाँ, हाँ, और के, मास्टर डिग्री करण लाग रही सै ना बावली। अच्छा। अरे हाँ, इस साल पूरी हो जाएगी, अगले साल पीएचडी करेगी, फिर डॉक्टर हो जाएगी। अरे उसका बाबू सै, वो आर्मी तै रिटायर्ड सै, दो भाई सै, एक मास्टर लाग रहा सै अर वो दूसरा एयरफोर्स में लाग रहा सै। या पढ़ने लाग रही सै, या भी किसे दिन चिप्पी पावेगी। रिश्ता तो सुथरा है, अर संदीप भी ब्याहण का तले हो ही रहा है, पर फेर भी पहले आली बात और थी, ईब आली और है। एक बार संदीप नै और पूछ ल्यां ना, तो न्यू था, इनने गेल रहना है, इनने घर बसाणा है। अरे बावली, मन्ने तो सिर्फ तेरे तै बूझणी थी, तेरी हाँ सै। अरे संदीप की बात, म्हारी बात नै संदीप मोड़े कोन्या, आच्छी तरियां जाणे है तू तेरे लाल नै। मन्ने बेरा है अक संदीप म्हारी कोई बात ना टाले, पर फिर भी एक बार बालक पै बूझणा ठीक हो है। अर देख लिए, जो नाट गया ना, फिर यो रिश्ता कती नहीं करणा है। कदे अपणे भाई आली कर दे, लेकर लठ हो जाए छोरे के सिर पै खड़्या। अरे ले भाई, लुगाई समझाणी तो इसी हो है, जिसा ऊँट रेल में बैठाणा। जवान बालक के ऊपर कौन लठ ठाया करे, मैं क्यों मारूंगा उसके? अच्छा, तू मन्ने कती मेरे भाई की तरियां बावली बूझ मान रही सै के? हैं? तू न्यू जाणे है, ज्यूकर वो मार दे है बालकां के, न्यू मैं भी गोड्डा बाहर ठा दूंगा। अरे उसका के सै, वो तो इसा है दिमाग का, मेरे बाबू के ऊपर भी हाथ कर दिया था उसने, तो बता के कहूँ मैं? हाँ तो के अच्छी बात सै, जवान बालक है, जै काल नै किमे सोच गया फिर कित जागा? के सोचेगा? कुछ ना सोचे म्हारा बालक। संदीप। बेटा, आजा, देख, यो आ गया गाबरू मेरा शेर है। क्या कहो थे बाबू? बता, बूझ, मैं ना बूझता बेटा तेरे तै, मैं तेरी माँ बूझ जा, जा। बेटा, तेरे बाबू तेरी खातर छोरी देख के आया है, फोटो तो दिखा छोरे नै। ले बेटा, देख। बाबू, देख राखी फोटो। अरे वे के तावळ लाग रही थारे, थम भी है ना, मन्ने गुल्लू बरगा करणा चाहो सो, बस फिर इन काम धंध्या में बिजी रहो आदमी, जिम्मेदारी सी पड़ जाए। बेटा देख, तू ब्याहण का हो रहा है अर म्हारे कांध्या पे जिम्मेवारी सै, या पूरी कर लेण दे हमने। या तो हर माँ बाप की जिम्मेदारी हो, अपणा बेटा बेटी नै ब्याहवै है, अर भाई अपणा उसका घर बसवावै, वो थारी भी जिम्मेदारी सै, पर किमे घणी तावळी जिम्मेदारी निभाण के चक्कर में सो तम तो। बेटा देख, तेरे बाबू ना छोरी देख के आया है, अर छोरी सै घणी सुथरी अर पढ़ी लिखी भी सै, और हमने के चाहिए है? बस तो माँ, तन्ने पसंद है ना, तो तै जो कहोगी वो सही है मेरी खातर। थम के मेरी खातर कोई बुरा सोचोगे, बुरी छोरी ल्याओगे अपणे घर नै? थारी सेवा करवाणी थमने उसके हाथां तै। और बोल। कहूँ थी बता ना। तू क्या कहती? तू तो न्यू कहती, कदे छोरा नाट जा, कदे नाक मार दे, कदे न्यू हो जा, कदे। कही तो मन्ने थी, अक छोरा किसका सै, नाटे कोन्या, बात नै मोड़े तो कोन्या। ठीक सै, तो मैं एक बार गाम में जाके आऊँ। ठीक है। बड़ा स्याणा। जाइए बेटा, सांझ नै आइए आराम तै, मौसम इसा है। हाँ, देख्या, कहूँ था ना, अर मैं तो बल्कि न्यू कहूँ सूं, इब सुख हो जाएगा, छोरे नै ब्याह दूंगा, पोता पोती हो जाएंगे, अर फेर देख के कोई सुथरा है रिश्ता, तन्ने ही परणा दूंगा। हैं? ठीक सै। अरे हंसी करूँ हूँ बावली। तू जानती नहीं मन्ने। मजाक नहीं खत्म हो कद्दे भी। हाँ बावली। राजेश भाई, मन्ने संदीप की खातर रिश्ता देख लिया है। अर पंडित तै मन्ने बूझ ली है, 21 तारीख का मुहूर्त ठीक रहेगा। अर चाल एक बे दोनों भाई चाल आवां, अर उनका और जाकर रिश्ता पक्का कर आवां। पागल कुत्तन काट राख्या हूँ। क्यों भाई, बड़ा भाई है, गेल्या नहीं चलेगा पुचकारण बहू नै? के पहुंच राखी फिर तन्ने बड़े भाई आली? क्या तो तेरी चलाया, जाके तू सारे काम करया, इब आके मन्ने पूछण लग गया तू। भाई। क्यों बावळा हो रहा सै? लोगां आल्या जी मुंह छूण आया सै तेरा यो। ए नहीं भाभी, मैं बताऊंगा बात के बनी थी। देख, मैं इसने भी नहीं लेके गया। असल में बेरा के हुआ, तगाजे तगाजे में जय भगवान नै गेल पड़्या था, उसकी गेल चलेगा, वो जा था, न्यू बोल्या, "अक चाल बनवारी, एक रिश्ता सै संदीप खातर देख, जै तेरा जी करे तो हाँ भरिए, अर ना तो रहण दिए।" मन्ने तो सिर्फ न्यू चाल। डट जा, इसने बोल लेण दे ना एक बार। असली बात या सै, पड़ोसियां नै ले जाएगा, भाई नै कोई ना ले जा, उन्हें की चाल सै। तो वो मन्ने ले गया था ना भाभी, मैं कहण तो लाग रहा, मैं तो औचंती गया था, मन्ने कोई बड़ा मन थोड़ी बना रखा था। मन कोई। और मेरी भी ने तो आके ही बताई थी। ये रहण दे ना छप्पन छुरी, तू है तो असली बेगन की जड़, तले तले इसकै आंगली लगाए जा सै, जा, देख्या के जरूरत सै उनकी। अरे बाड़ा का सिफारिश लगाओ सै तू। ना बेबे, इसी किमे बात कोनी। अर मन्ने तो आज ताईं इनती कुछ भी ना कही है। मैं तो न्यू सोचूं हूँ, घर परिवार मिलजुल कर रहे तो अच्छी बात है। ओहो, रहण दे सांपां की मौसी, जितनी भली बणे है ना उतनी सै कोन्या तू। क्यां तै इतनी बोलण लाग रही है भाभी तू? माड़ा सा मंदी बोल एक तो। अरे सोच समझ के बोल तू बोलण के। असल में तेरा बुरा तो मैं मानता ए कोन्या, मन्ने इसके बोलण का इतना नहीं जितना तेरे चुप रहण का दुख आ रहा सै। के बात है, सहम रहा है थोबड़ा तेरा, देखता नहीं, के कहण लाग रही है यार? तन्ने शर्म कोनी आंदी? हैं? बड्डा के छाई बोले, तन्ने शर्म कोनी आवे? क्यों बेशर्माई ले राखी तने? इसका तो शर्म। तै म्हारा जुलूस काढे है। अच्छा। न्योंदा तो के देण वास्ते? बेशर्म भी मैं हो गया। सही तू। बात कोनी, ये बड्डे हैं, दो बात सुना लेंगे तो के बात होगी? ओहो। तो बड्डे हैं तो इनका गोबर खा लूं के? चुप रह तू, घणी मत बोले। एक गोबर खाणिया ना गोबर खाणे दिख्या करे। हाँ, तू चुप हो जा भाभी, मैं तेरी गेला बात नहीं करता हूँ, मैं मेरे भाई गेला बतलाण लाग रहा। के बात करेगा था भाई गेला? भाई तने कहण जोगा छोड़्या कोनी, भाई तो मेट दिया तने। अरे तन्ने मैं अच्छा कोनी लगता, तू एक दी इसकी घाघरी का चूम हो रहा, तन्ने शर्म ना आती? अरे ओ, मुंह संभाल के बात करे, ये कहूंगा पड़ोथा मुंह के ऊपर है। अच्छा, मैं हाथ नहीं उठा सकता क्या? अरे! मैं क्यों उठाऊं? मैं क्यों उठाऊं? बेशरम है। अपनी माँ अरे कह, अरे कह दी तने, ठा दिया। अरे सर, मैं तो कोना ठाऊं तेरे ऊपर, पर तेरे की तरियां थोड़ी हूँ। अपने बाप के ऊपर हाथ ठा दे तू। तन्ने ठाया था, मैं ऐसा काम करूंगा के? मन्ने ठाया था? हाँ, तन्ने ठाया। बाप मरे क्यों? न्यू ठाया था। न्यू देखा ना, बेशरम है। अरे गलती किसे की हो, लेकिन अपने बाप के ऊपर भी कोई हाथ ठाया ठा दूंगा तो हक की बात के ऊपर है, तन्ने ही मार करूंगा। तन्ने हक की बात आओ सर है। अरे बात सुन ले भाई, अपने छोरे ने ब्याहूं, तुम जहाँ जलो हो, अरे बहन ते न्यारा होऊंगा, कती न्यारा हूँ। अरे तो हो जा ना, हो जा, हमें बेरा था या तेरे मन में चाल रही सै। अरे हमेशा तेरा मन में काला रहा सै, फिर भी हमने समझाया कर दियो, सांप सै आस्तीन का, कदे न कदे डसेगा। और आज वो काम तने करे दिया, हम तो मेट गए, मेट दिए, तू कर लिए यात्रा पर। अरे काला म्हारे मन में कोना, तुम जितने काले थोबड़े के हो, भीतरला थारा उस तै फालतू काला सै। डट जाने। अरे कोनी डटे कितने? हाँ। अब किमें लेके जागा? के देगा तू? हाथ ठा सके मेरे ऊपर है, हाथ ठा सके है। और तना अपने बालकां ने पीट दे, आज भाई ने पीट दे, मार दे, जान तै सिर पे लुगाई है के माँ के बेशरम। डांट ले, डेढ़ वन। हाँ। हाथ जोड़ूं हूँ। इसने समझा ले। मतलब क्यों समझा? इसने समझा ले तू। थारा भी तो बालक है, तुम रोला क्या कर रहे हो? ए, हो रे हमारा बालक है, ब्याह ले तेरे ना, चल। देखा सदा इसकी चाली है, सदा इसकी मानी, और रांड का गुलाम सै हो। मार, मार दे मेरा। ये तो मार दे मन्ने। कर दिया मेरा भी, बैठ जा ना आराम से। क्यों गूंगा लगू हो रहा है? तलाशी। क्या की? ना, क्या की काट देगा, क्या के दीदे के साथ? तू चले जा, तू अड़ दे। चले जा, नहीं मतलब भोपरा में फोड़ दूंगा, देख ले, 1 मिनट में। रांडे, नाश तेरा जा रहा था, तेरा जा रहा था, नाश तेरे कहते आया हूँ माड़े। ना तो मन्ने बेरा था, निकल जा, निकल जा, तू अड़ दे। क्या करता है, हमारी शक्ल दिखा। हरामखोर है। धरती पर उछलन ना हो रहा है। एक बात बता। ना कर दे आगे। गुल्लू के ब्याह में हमने भी तो फर्ज निभाए थे। तुम इब संदीप के ब्याह में न्यू क्या तो कर रहे हो? फिर हमने थारा सब किमे करवाया था, गदा गए लेके गई थी सब किमे। तुम तो सारा काम करके ना जब म्हारा मुंह छूण आए सो। कुछ ना करया है, बस छोरी देख के आया है, वो भी बिचौला था ले जाए। तो क्यों देख के आया? हम मर गए थे क्या? हमने लेके जाओ। अरे रोवे सै तू। क्या कर तू? अरे रोवे तू सै, अरे तै बेईमान था, अरे तू जा ना से मंदा बोले ना, मारूंगा तेरे गोटे। मैं मारूंगा, छोटा बड्डा, छोटा बड्डा। क्या है? क्या है? क्या है? क्या है? क्या है? क्या है? छोड़ दे, अब बच जाओ, छोड़ दे। अरे, तुम शर्म नहीं आती? तुम शर्म नहीं आती? हैं? कोई बड़ा छुट्टी के लिए आ जाऊंगा। जाड़ा नीचे दाब देगा। आजा। अरे डट जा। तेरा हाथ फोड़ दूंगा तेरा। गाड़ मेरा भी सै। कुत्ता हाथ फेर दूंगा तेरा। तू आजा ना हाथ लगा। मार दूंगा सीधा। आजा तू हाथ लगा के दिखा। बेशरम है। हरामखोर है। तेरा थारी, तेरा नहीं जांदा तू। वो क्या करा जी? ऊपर तली क्या होगा उसका? शर्म को नहीं आती तेरा? अरे पहली होली तो बढ़िया था। आज यार रांड काट दी। अरे मौका टोह था यो, मौका टोह था, कदे ले ना ले बराबर में बैठ की। उनके सासी के एक थप्पड़ लगे कोनी तेरा पे उसका। थप्पड़ रही से बोलना के थप्पड़ धर दिए, मुक्के मार दिए उसको और के कसर छोड़ दी। बैठ जा, बहुत हो गई। मंजू, कितनी देर होगी मैंने कहंदे, छोड़, बुखार सै तेरे, जा आराम कर ले जाकर। तो फिर के बात हो? अरे मैं कर लूंगी काम, मन दे। के बात है? घणे धर्मात्मा बन रही है तू, क्या तो कर लेगी काम, या करेगी? बुखार है माँ रात का, इसने कुछ खा नहीं रखा। इसका कित्ते गोली ना लाग रही, न्यू छाती फूके है या, इसने के गुमड़ा का गैस का लावेगी? माँ, कम तै कम इतना तो बैर खाई ना बरते, हैं? ए बैर खाई कोन्या, काम करण खातर ले रखी सै या। और वो भी तने बेरा सै इसका बेशकली का, इसका तड़के पहले मुंह देख लिया, हमारा सारा घर खराब कर दिया इसने। सारा रंग रूप तेरे ते ही दे दिया राम ने, हैं? ये देखिए कुकर तपण लाग रही है छोरी बुखार में, इसने डॉक्टर का ले जा। आड़ा हॉस्पिटल खुलवा दे इसका खातरे, जब ठीक होवेगी। हॉस्पिटल ना खुला अड़े, सही करण लाग रही है ताई। जो अच्छी बिच्छी वा करेगी आराम, और जिसकी आसंग नहीं है वा करेगी काम। वाह तेरे फैसले। भाई मेरी बात सुन ले। के बात सुन ले माँ तेरी, रोज का काम हो रहा है, कुढ़ाणी है तो डट जाया करो। मन्ने समझा लेण दे इसती। के समझा? म्हारा बीच में बोलण की कोई जरूरत नहीं है, थमने बता दी है। थारे बीच में बोलण की जरूरत ना है। क्यों? न्यारे हो गए के तम? तावली न्यारे हो गए? ताई शर्म कर ले और ऊपरले तै डर ले। अरे विधवा लुगाई नै सीधा तू न्यू समझ ले, गऊ काट दी, इतना बड़ा पाप लागे है, अर तू इसनै सताण लाग रही है। न्यू सताऊंगी मैं तो, बता के करेगा, पाड़ ले पुंजड़ म्हारा। बस। अरे पुंजड़ पाड़निया कोनी कोई। ओ, बस। डटा तेरे भाई। कोनी डटा जा बाबू मेरे तो। अरे माँ। धोखा मारूंगा। छाती फूकां नै या ल्याके तो छोड़ दिया ना विधवा। इसका गेला कौन परथे रचागा, मेरी बुआ गेला? अरे तू तो थोड़ा सा तरस कर ले रे, या तो दुष्टनी सै डाकण। रहण दे माँ, रहण दे, रहण दे। यो किसे दिन का होता। सब कुणबा इकट्ठा कर लिया, मतलब तुड़वावैगी कढ़ाई में। हाँ, कितने ना मर्दी तू, ताई छोरी नै खागी। तेरी तो चल सांझ पहले घेटी में गूठा दे दे माँ, तू तो चुपे रहा करे, ठीक सै। माँ। बेबे मार जा तो फालतू, या तेरी भतीजी है, फिर भी तू इसकी गेली। तो मैं तो समझाण लाग रही सूं। ले, कर लिया ब्याह। अर मन्नै करया इसके गेली, मेरी लुगाई है। कोनी लाग्गे होंगे थारे एक बात रपिये। तू तो ब्याह करेगा, किल्ले आठ आवैं सैं, इसके लालच में भरया पड़या सै। ले भाई, बण ले धर्मात्मा, यो नाम और लगवा लिया अक किल्ल्यां के लोभ में ब्याह करया है इसकी गेल। और रहण दे, थम भी मैं सो। आच्छा बिच्छा ब्याह होण लाग रहा था ना तेरा, कटवा दी नाक, कवा ली। लगा दी किल्ल्यां। रुक जा, रुक जा, ताऊ रुक जा, थारी गलतफहमी या भी दूर कर दूं हूँ। मन्नै कोई जरूरत कोनी उन किल्ल्यां की, वे थारे हैं, मन्नै खुद की भी जरूरत कोनी। मन्नै बस इसकी जिंदगी सुधारनी थी और वा दी सुधार। थम किल्ल्यां नै सर पे धर के नाच लियो। ठीक है मेरे। चाल आगे तै। ले जा। ले जा इसनै। ले जा, ले जाऊंगा तो। फालतू बोलण की मेरे तै जरूरत ना, आज तै या मेरी लुगाई है, इस कानी कोई आंख करके देखेगा ना तो आंख्यां नै फोड़ दूंगा, बताऊं हूँ। कदे ना फोड़ै। क्या कर देगा तू? हैं? नहीं। स्टेटमेंट भेज दूंगा। वो हाथ ना, हाथ अपनी जगह राखिए। नहीं तो, नहीं तो तोड़ के ना दूसरा हाथ में दे दूंगा। बेटा, छोड़ दे। हरामखोर है। थमनै बाप बेटा ना थे ठाणा आवे सै के? आप तो बड़े पे है, बेशर्मो। और तू, आ गंदे, खड़े खड़े देख तेरा बाप हाथ ठाण लग रहे हैं। देखण दे ना तमाशा, इसे दिन खातर पैदा करा था यो। असल में इस बालक में समझ सै। तेरे में समझ सै। तो मेरे आले नै तो किसी की जिंदगी संवारी सै, और तम लोभ में आज भी इतने आंधे हो रहे हो, तमनै अपने बालक दिखते ना, अपनी बहू दिखती कोना। शर्मा लो किमे, इस उम्र की शर्म कर लो, क्यों कति लोभ में आंधे होए पड़े तम? बस बाबू, घणे दिन हो गए इनके गेली भोगते भोगते। आज फैसला यो है कि आपां इस घर तै चालां। अरे इनके धोरे रहण तै बढ़िया तो किसे कुत्ते धोरे रह ले, वो बढ़िया। जा, जा, ले जा, लेकर जा इसनै। ये हो जाइयो माणसां में। माँ, देख लिए तू भी। अरे फिर उल्टे आओगे आड़े। या के आड़े टक्कर मारोगे? छाती मेरी, मेरी छाती बहुत बड़ी चौड़ी सै। या के देखै थी वो डंगड़ है, या इन्हें के लाहौरी सै। देख, तेरे स्यामी माटी कूट के चले गए। तन्नै थोड़ा बहुत सांस सै? इसका बामत चाहे आपां नै दिन रात पीटे जाओ लोग। सारी चीज सै माँ, बस मैं तन्नू देखूं था, तम कितने गिर सको हो। अच्छा, अरे हम सब किमे करण लाग रहे, तेरी खातर करां। के कर दिया बाबू तमने? के कोनी करा? आज पाणी सर तै ऊपर जा लिया बाबू, जुकर तू अपणा बाप के ऊपर हाथ ठाण जाणै ना, मैं भी जाणू हूँ। इब होगी बोलती बंद। और छोरी की बिरान माटी करके धर दी तमने। जो काम मन्ने करणा चाहिए था ना, वो काम आज संदीप ने करया है। और एक नंबर का काम करया, मैं तन्नू कहूँ। तू तो है संदीप का गुलाम है। बोलना ना तू। क्या करेगा? तो के सोए कोनी। इस गांव तै तो काढ देणे चाहिए होता मैं, मुंह काला करके नै। बोल लिया। क्या बोल लिया बाबू? बोल लिया के तू? हाँ, बोल लिया। अपना डंडा लेकर जा। हाँ, तो इसा घर में रहणा किसने? कोनी रखण की जरूरत, तू लेकर जा। अच्छा। और एक खूड भी कोन दूं किसा उसे। तेरे खूडां की मन्ने जरूरत भी कोनी बाबू, और तू न्यू सोचै ना मन्ने छोरा घर तै काढ दिया, तन्ने छोरा घर तै काढ्या कोनी, मैं खुद छोड़ के जाऊं तन्ने। अजान है, जा, देख लूंगा तन्ने भी। तू भी आड़ै आ, वो तक बढ़ांदा उल्टा है। तेरे बाप कानी आके माफी मांगेगा और गोडा जोड़ के, बाबू मन्ने माफ कर दे, गलती होगी मेरे तै। कड़ै जागा भाई तू? कित्ते जाऊं मैं तारी, मैं कुआं में पड़ूं? नहीं। तन्ने के सै? अपणा लोग गली रह लिए, डूंगा डूंगा लगा के चाल चाणी। तो तेरी भी तो लुगाई रहवेगी। जा, जा। वो देख लूंगा जानिया नै भी। आड़े आओगे ढूंढ भाई, जो ढूंढ उठेगा थम भी ना। हरामखोर, चले आगा उनके चक्कर में आके, बस जाइए, जाइए उड़ै। और देख लूंगा तेरे कै दिन टूक मिल जाएगा। जिस दिन कमा के खाओगा ना, उस दिन आंख्यां में नींद आ जाएगा तेरे, हरामखोर के। खड़ा कर। खानाबदोश नै बड़ कै घर में नाश ठा दिया सब क्यांए का। आराम से। चढ़ गए, कोई कोनी के? क्या हो गया रे इसका? न्यू किस तरह लगी इसके? एक्सीडेंट हो रहा था, रोड पर पड़ा था, किसे ने कोनी संभाला। मैं ठा के पट्टी पट्टी करवा के ले आया हूँ। नाटी थी मैं इसने, कित्ते ना जा तू, घरां रहा करे। लेगा रू डांडा नै ठा के भाज लेगा। फोन भी इतने ये बात करण का आगे, लुटाओ, गोली दवाई दो, लेट जा भाई। लेट जा। मैं भी न्यू कहूं, बेरा ना कड़ै उलझ गया। इतने फोन करे सैं। असल तो करड़ाई पहले नाचण लाग रही है इसकी। थोड़ा ध्यान रखियो, और मैं चालूं हूँ। और बेटा, क्यां गेल हो गया एक्सीडेंट इसका? ट्रक वाला था, वो मार गया साइड। ध्यान रखियो थोड़ा। ठीक सै भाई, भला हो तेरा, घरां गेर गया इसने। सुणै के, किस तरह लागी तेरै न्यू? बेरा ए कोनी, मन्नै तो गाड़ी आंदी दिखी ना, मेरी तो आंख मिची, एकदम अंधेरा हो गया था। जब तै नाट्या करूँ तन्नै मैं, बूढ़े हड्ड हो रहे हैं, किते टूट जाएंगे ना तो क्याहें भी ना जुड़ेंगे। अर कुण संभालैगा तन्नै इब? कड़ै ठाए हांडूंगी मैं एकली, लुगाई की जात। ये तो के बेरा किसका लिया दिया आगै आया है, बच गया। ले मैं दिखाऊं, टिंगर धोरै फोन करके देखूं सूं, आ जाएगा अर संभाल लेगा तन्नै। कह दे एक बार, आ जा तू। ना कह तेरे बाबू का एक्सीडेंट हो गया। बताओ उसने तावड़ी ही, इस टाइम पता होएगा। हेलो। गुल्लू रे। आज क्यूकर याद आगी माँ तन्नै? बेटा, तेरे बाबू को चोट लागी, संभाल ले इसनै आकै नै। याद तो आवै। क्यां तै संभाल ले? अर किसने संभाल ले? अर क्या था बाबू? उस दिन चौड़ा होके न्यू कहवै था ना, अक लिकड़ो इस घर तै, मन्नै कोई जरूरत कोनी, तो ये एकला ही पड़्या रहेगा, मैं तो ना हूँ संभालण में। अरे बेटा, इसने तो गलती कर ए दी, तू भी इसे आली गलती करेगा के? फिर तेरे म्हारे इसमें फर्क के रह गया? गलती कोनी माँ, गुनाह करया था हमने, गुनाह। ठीक सै, मेरे तेरा फोन करण की आगे तो कोई जरूरत ना है, ठीक सै, थारा रोणा धोणा सुणना कोनी मन्नै। न्यू कह दे। मेरी जिंदगी सुख तै जीण लाग रहा हूँ, मन्नै जी लेण द्यो। अरे बेटा, यो मर जाएगा जिब आओगा के तू, संभाल ले एक बार। मैं तो मरे पर भी ना हूँ, मैं तो न्यू चाहूँ हूँ तम मरो, थारी करणी आगै आ रही है माया। एक बात बताऊं तेरे तै। गुल्लू, कह दे। इतना जुल्म तो ना कर रे बेटा। तो मेरी बात करा। ले तेरा बाबू बात करे एक। कट गया फोन। एक काम कर। मेरे भाई धोरै फोन कर दे। जब तेरी औलाद ए नाटगी तो तेरा भाई आ जाएगा के? भाई न्यू कहा करै, औलाद नुगरी हो जाया करै, भाई कोनी आया करै। अर के संदीप धोरै, कौन से धोरै मिला दे, उन्नै बेरा पट गया ना, तो आज आवेंगे वो, तावली कह दे उन्नै। इब संदीप का नंबर पावै ना मन्नै तावला सा। हाँ। वो लिख रखा था दीवार पर, तेरा नंबर है। हाँ, वही, वही टेप ले। हाँ, हाँ। आज बेटा, जिस बेटे खातर दिन रात एक कर दिया, और वो आ गया, दीवार पे लिख रहा है। हेलो। हेलो। हाँ, संदीप। कौन? अरे, इब न्यू भी भूल गया तू, कौन बोलूं हूँ मैं? भूल तो थम गए थे सब रिश्तेदारियां नै, सब नात्यां नै, मैं तो भूलूंगा। बेटा, तेरे बाबू नै कह दे, तेरे ताऊ का एक्सीडेंट हो रहा है। मर गया के? अरे सारे न्यू क्यूकर बोलो थम? के तो कीड़े पड़ने हो रहे हैं। इसे जुल्म तो ना करो रे बेटा। तेरे बाबू नै कह दे, एक बार मिल जाएगा, मरेगा तो मर जाएगा। मर जाण दे तो, हमनै कोई मतलब कोनी थारे तै, अर ना मेरे ताऊ तै। काट दे फोन। संदीप। सही कहा, सही कहा करै। बुरे वक्त में ना आदमी की अच्छाई काम आया करै। हम कदे अच्छे थे कोनी, हम हमेशा बुरे बने रहे, सदा अपना भला सोचा। पर सैनी, एक बात बताऊं तेरे आगे, उस छोरी का श्राप सेध रहा है। आज देख, अरे खुद का जाम्योड़ा बेटा छोड़ गया, भाई दूर हट गया, भतीजा दूर हट गया, अर और तो और, जिसनै 9 महीने पेट में रख्या, वा माँ ही दूर हट गई। कोई बात ना, चिंता ना कर तू। ना। मैं रही, संगवा लूंगी मैं तन्नै। ना। ना आण दे। असल तो अपने करणी के फल आगै आ रहे हैं, जिसी करांगे उसी भुगतां तो गे। कै दिन संगवाओगी तू? मन्नै लागे ढंग बचना ही मुश्किल हो गया। तू चिंता ना कर, हो जाएगा ठीक। मैं डॉक्टर नै बुलाऊं। हैं? दर्द हो रहा के? दर्द सै। सना, इसे जुल्म भी नहीं करने चाहिए इंसान पर। ना। आपां नै भी अपनी करणी में कसर ना छोड़ी। अपनी जो कर्म करे हैं ना, उनका फल तो भगवान देगा। बाकी हाँ, भगवान ने ना, हाँ, जो करया ना। जामेड़ी औलाद ने तरस कोनी आया, मेरे माँ बाप एकले पड़े हैं उड़े। अरे जामेड़ी औलाद खातर कदे औलाद समझी कोनी आपी ने, औलाद तो कोनी समझी कदे वा। पर न्यू क्यूकर करो थम, दर्द हो रहा के थारे? हाँ, दर्द कोनी। डॉक्टर ने किसका हाथ बुलाऊं मैं?